ॐ नमो भगवते वासुदेवाय। एकादश स्कंध विंशोऽध्याय। ज्ञानादित्यागर उपाय वर्णन विंशति अध्याय। श्री भगवान उवाच कहन्ति प्रभु भगवान शुण हे भक्त प्रधान। जे जन आत्मा तत्व ज्ञान अनुभव रे विचक्षण। विमल मति धीर बाणी जगत माया मात्र जानी। से ज्ञान देई मो चरणे भावे खटिब भृत्यपणे। मोते बांछन्ति ज्ञानी जन मु तांक प्रिय इष्ट धन। मोर चरण श्रेष्ठ मणे ज्ञान विज्ञान दृढ़ मने। एणु ज्ञानी मो प्रियतम केहि नुहन्ति तार सम। से मोते ज्ञान बंधे धरे सकल कर्म परिहरे। तीर्थ गमन जप दान यज्ञ देवताराधन। एकोटि कोटि व्रत धर्म ए आदि जेते पुण्य कर्म। नाना प्रकारे तप करी ज्ञान कला को नहे सरी। उद्धव एहा बुझी मने तुमते भज तत्व ज्ञाने। मोते भजिण खंड भ्रम एबे तू छाड़ सर्वधर्म। पूर्वे अशेष मुनि गण ज्ञान से बिले मो चरण। संशय छाड़ी शुद्ध मने गमिले वैकुंठ भुवने। उद्धव देख ए संसार स्वभावे त्रिगुण विकार। ए सर्व माया नाना मते आश्रय जे करी अछि तोते। ए माया प्रलय न थाई पूर्वे ता केहि न जानाई। मध्य विलसे नाना रूपे जगन्मोहिनी माया कल्पे। एणु ए आदि मध्यांत केवल जान माया मात्र। उद्धव कृष्ण वाक्य शुणी ज्ञान महिमा परिमाणी। ज्ञान वैराग्य कर्म जेते पुछिला कृष्ण पाद गते। उद्धव उवाच हे विश्वेश्वर नारायण अनादि पुरुष पुराण। तु विश्वरूपी विश्वदेह भक्ति लक्षण मोते कह। विशुद्ध विज्ञान कारण
ଯାହା ବାଞ୍ଛନ୍ତି ମୁନିଗଣ। ଘୋର ସଂସାରେ ମାୟା ଭ୍ରମେ ମୁହିଁ ତୃଷିତ ପଥଶ୍ରମେ। ତୋହର କଥା ମୃତ ମତେ ପାନ କରାଅ ଶ୍ରୁତି ପଥେ। ତୋ ପାଦ ପଦ୍ମ ଛତ୍ର ପ୍ରାୟେ ଶୀତଳ ମଧୁ ଧାରା ବହେ। ତୋ ପାଦ ପଦ୍ମ ମୋର ଆଶା ଭବାବ୍ଧି ତରଣେ ଭରସା। ମୁଁ ମୂଢ଼ ନିଜ ପଥ ହୁଡ଼ି ସଂସାର କୂପେ ଅଛି ପଡ଼ି। ଏକାଳ ସର୍ପ ମୋ ଶରୀରେ କୋପେ ଦଂଶଇ ନିରନ୍ତରେ। ଅଳପ ସୁଖେ ତୃଷ୍ଣା ଘୋର କେମନ୍ତେ ହୋଇବି ଉଦ୍ଧାର। ତୁ ନାଥ ଶରଣ ସୋଦର ଏକୁପୁ କୃପାରେ ଉଦ୍ଧର। ତୋର ବଚନ ସୁଧା ସାଧାର ବରଷା କର ଶିରେ ମୋର। ଏମନ୍ତ ଭକ୍ତ ବାକ୍ୟ ଶୁଣି ହସି କହନ୍ତି ଚକ୍ରପାଣି। ଶ୍ରୀ ଭଗବାନ ବାଚ ଶୁଣ ଭକତ ସାମରଥା। ଯେ ପୂର୍ବେ ଇତିହାସ କଥା କୁରୁ ପାଣ୍ଡବ ଯୁଦ୍ଧ ଅନ୍ତେ। একথা ভস্মর গ্রতে। কুরু পাণ্ডব যুদ্ধ অন্তে একথা ভীষ্মর গ্রতে। পাণ্ডু কুমার যুধিষ্ঠির ধর্মে সে জিଣିଲା সমর। জ্ঞাতি বান্ধব কুଳ ক্ষয়ে ବ୍ୟାକୁଳ ସଂଶୟ ହୃଦଏ। ପୁଛିଲା ମୋର ବିଦ୍ୟା ମାନେ ଯେ ପ୍ରଶ୍ନ ଭୀଷ୍ମ ସନ୍ନିଧାନେ। ସେ ମୁଖ୍ୟ ଧର୍ମ ଯାହା କହି ଶ୍ରବଣେ ଶୁଣିଅଛି ମୁହିଁ। ଏବେ ତୁ ସାବଧାନେ ଶୁଣ ଭକ୍ତି ବୈରାଗ୍ୟ ମୁକ୍ତି ଜ୍ଞାନ। ଭୀଷ୍ମ ବଦନୁ ଅଛି ଶୁଣି ଶୁଣ କହିବା ପରିମାଣି। ପ୍ରକୃତି ପୁରୁଷ ମହତ ଯେ ଅହଙ୍କାର ପଞ୍ଚଭୂତ। ମାତ୍ର ଇନ୍ଦ୍ରିୟ ଏକାଦଶ ତ୍ରିଗୁଣ ଘେନି ଅଷ୍ଟାବିଂଶ। ଜଗତ କାରଣ ସମସ୍ତ ଶାସ୍ତ୍ରେ କହନ୍ତି ନାନା ମତ। ଯେ ସର୍ବତତ୍ତ୍ୱେ ଦେଖେ ମତେ ବିଚାରି ଜାଣିବା ସାକ୍ଷାତେ। ସେ ତତ୍ତ୍ୱ ଜ୍ଞାନ ମୋର ମତ ତା ବିନୁ କିଛି ନୁହେଁ ସତ୍ୟ। ଏ ତତ୍ତ୍ୱ ଜ୍ଞାନ ପୁରାତନ ଜଗତ ଉତ୍ପତ୍ତି କାରଣ। ଜନ୍ମ ମରଣ ଏ ଜଗତେ ଦୁଃଖ ସନ୍ତୋଷ ଆଦି ଯେତେ। ଆଦ୍ୟନ୍ତ ମଧ୍ୟ ପରିମାଣି ଏ ସର୍ବ ମିଥ୍ୟା ବୋଲି ଜାଣି।
ଯାହାକୁ ଆଦି ମଧ୍ୟ ଅନ୍ତେ ବିନାଶ ନ ଦେଖି ଜଗତେ ସେ ସତ୍ୟ ଜ୍ଞାନ ତତ୍ତ୍ୱ ଜାଣ ଅଧିକ ମିଥ୍ୟା ପରିମାଣ ନୟନେ ଦେଖି ଶୁଣି କର୍ଣ୍ଣେ ମହତ ବାକ୍ୟ ଅନୁମାନେ ବିଚାରେ ନହେ ଯେ ପ୍ରମାଣ ଏଣୁ ଜଗତ ମିଥ୍ୟା ଜାଣ କର୍ମର ଫଳ ଏ ଜଗତ କର୍ମ ସରିଲେ ହୋଏ ହତ ସ୍ଥାବରୁ ବ୍ରହ୍ମ ଲୋକ ଯାଏ କର୍ମ ସରିଲେ ହନ୍ତି କ୍ଷୟ ଏଣୁ ଅନିତ୍ୟ ପରିମାଣୀ ବିରକ୍ତ ଭାବେ ରହେ ପ୍ରାଣୀ ପୂର୍ବେ ମୁଁ କହିଥିଲି ତୋତେ ଭକତି ଯୋଗ ହିଁ ଯେ ମନ୍ତେ ଯେ ଭକ୍ତି ମୁକ୍ତିର କାରଣ ପୁଣି କହିବା ବୀର ଶୁଣ ମୋହର କଥାମୃତ ବାଣୀ ଶ୍ରଦ୍ଧା ଚିତ୍ତରେ ନିତ୍ୟ ଶୁଣି ବଦନେ କରିବ କୀର୍ତ୍ତନ ସୁସ୍ୱର ଗୀତେ ଅନୁକ୍ଷଣ ମୋର ପୂଜାରେ କମତି କରିବ ନାନା ମତେ ସ୍ତୁତି ଆଦରେ ସେବା ତତ୍ପର ସାଷ୍ଟାଙ୍ଗେ କରି ନମସ୍କାର ଆବର ଯେ ମୋର ଭକତ ତାହାର ପୂଜା କର୍ମେ ରତ ମୋତେ ଦେଖିବ ସର୍ବଭୂତେ ନିରତେ ଥିବ ପ୍ରାଣୀ ହିତେ ମୋର କାରଣେ କର୍ମ ଯେତେ ଆଦରେ କରୁଥିବ ନିତ୍ୟ ମୋର ମହିମା ଯେତେ ଗୁଣ କୀର୍ତ୍ତନ କରୁଥିବ ପୁଣ ଅଧିକ କର୍ମ କରି ଯେତେ ଅନ୍ତରେ ସମର୍ପିବ ମତେ ଆଶା ନ କରି କର୍ମ ଫଳେ ଶରଣ ମୋ ପାଦ କମଳେ କର୍ମେ ମିଳିବ ଯେତେ ଭୋଗ ମୋ ପ୍ରୀତି ଅର୍ଥେ ପରିତ୍ୟାଗ ମୋ ପ୍ରୀତି ଅର୍ଥେ କରି ପୁଣ୍ୟ ଯେ ଅବା ଯଜ୍ଞ ତପଦାନ ଅର୍ପଣ କରି ସର୍ବମତେ ବ୍ରହ୍ମ ଆନନ୍ଦମୟ ଚିତେ ଦେହ ଜୀବନ ଦେଇ ମତେ ବନ୍ଦିବ ମୋର ପାଦ ଗତେ ଏ ସର୍ବ ଭକତି ଉପାଏ ଯେ ଅବା ସାଧେ ନିଜ ଦେହେ ତାର ଭକତି ଅପ୍ରମାଣ
निश्चल हुए मोर पादे तार साधना सिद्धि जेते मो तो हूँ नाही ना जगते जे प्राणी मोहर चरणे दंडे निमिषे किबा क्षणे मन निश्चल करे जेबे ज्ञान वैराग्य लभे तेबे मो पाद भक्ति बोली धर्म देखाए आत्मतत्व ज्ञान हृदय भक्ति उदये वैराग्य जन्माए विषये अणिमा आदि अष्टनिधि निकटे थान्ति निरवधि एमंत कृष्ण वाक्य शुणी उद्धव जोड़िबेनि पाणी बोलई कृष्ण मुख चाही भोनाथ शुण भावग्राही उद्धव उवाच तोहर भय चरणे मुहि पूछई दासपणे जमनी यम समदम केते प्रकारे यथाक्रम तितिक्षा धृति तपदान कह हे प्रभु भगवान सौर्य ऋत सत्य त्याग धन दक्षिणा यज्ञ भोग पुरुष मानकर बल कि दया लाभ आदि मूल कि परा विद्या लज्जा सिरी कि दुख सुख नरहरि के मूर्ख कि रूपे पंडित के साधु मार्ग के कुपथ काहाकू बोली स्वर्ग लोक के अबा अटई नरक धनाढ़ जानिबा के मनते के दुखी दरिद्र जगते काहाकू बोली बंधु घर कृपण के अबाईश्वर ए आदि पचारई जेते भोनाथ कह दया चिते मो चिते संशय प्रमाण ए प्रश्न पचारिली तेणु कियबा घटे विपरीते भोनाथ कह दया चिते पुरुष सिंह चक्र पाणी एमंत
ଭୃତ୍ୟ ମୁଖୁ ଶୁଣି ଚିତ୍ତେ ସକଳ ବଧାରି କହନ୍ତି ପ୍ରଭୁ ଦଇତ୍ୟାରି। ଶ୍ରୀ ଭଗବାନ ଉବାଚ ଶୁଣ ଉଦ୍ଧବ ତ ସଚିତେ ଯେ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିଲୁ ମତେ ବଚନ ମଧ୍ୟେ ସତ୍ୟବାଣୀ ନିର୍ଲୋଭ ପରଧନେ ଜାଣି ଲଜ୍ଜା ସକଳ ସଙ୍ଗ ତ୍ୟାଗ ଧନ ସଞ୍ଚୟ ବୈରାଗ୍ୟ ମୌନ ବ୍ରହ୍ମଚର୍ଯ୍ୟ ଗୁଣ ସ୍ଥୈର୍ଯ୍ୟ ଆସ୍ତିକ ଲକ୍ଷଣ ଜୀବେୟ ହିଂସା ଭୟ କ୍ଷମା ଯମଦ୍ୱାଦଶ ଏ ମହିମା ବାହ୍ୟ ଅନ୍ତର ଶୌଚ ହୋମ ତପ ଜପମ ପୂଜା କର୍ମ ଆଚାର୍ଯ୍ୟ ସେବା ତୀର୍ଥ ଗତି ଶ୍ରଦ୍ଧା ଯେ ପୂଜିବା ଅତିଥି ସକଳ ଚେଷ୍ଟା ପରହିତେ ସନ୍ତୋଷ ଅବଲମ୍ବ ଚିତେ ନିୟମ ଦ୍ୱାଦଶ ଏ ଜାଣ ଏଣେ ଜୀବର ପରିତ୍ରାଣ ଯମ ନିୟମ ବେନି ପଥେ ଯେବାଚରେ ଶୁଦ୍ଧ ଚିତେ ଯମରେ ମୋକ୍ଷ ସଙ୍ଗ ହୋଇ ନିୟମେ କାମନା ଲଭଇ ମୋ ଦେହେ ନିଷ୍ଠା ବୁଦ୍ଧି ସମ ଇନ୍ଦ୍ରିୟ ସଂଯମଟି ଦମ ଜିହ୍ୱା ଉପସ୍ଥ ଜୟ ଧୃତି ତିତିକ୍ଷା ସର୍ବ ଦୁଃଖେ ଶାନ୍ତି ପରକୁ ଦଣ୍ଡ ତ୍ୟାଗ ଦାନ ତପ ସର୍ବ କାମ ବର୍ଜନ ନିଜ ସ୍ୱଭାବ ଯେବେ ଜିଣି ଶୌର୍ଯ୍ୟ ବୋଲି ତାକୁ ଜାଣି ସମାନ ଦୃଷ୍ଟି ସର୍ବଭୂତେ ଏ ସତ୍ୟ ପଦ ମୋର ମତେ ପ୍ରିୟ ବର ସତ୍ୟ ଯେହି କବି ବୋଲନ୍ତି ରୋତ ସେହି ସକଳ କର୍ମ ଫଳ ତ୍ୟାଗ ଶୌଚ ଲକ୍ଷଣ ସ୍ୱଭାବ ସଂସାରେ ସନ୍ନ୍ୟାସ ଲକ୍ଷଣ ଉତ୍ତମ ତ୍ୟାଗ ଏ କାରଣ ଧନାଢ଼୍ୟ ବୋଲି ଏ ଶୟଳେ ଯେ ନିତ୍ୟ ଇଷ୍ଟ ଧର୍ମ ପାଳେ ମୁଁ ଯଜ୍ଞ ରୂପୀ ହୃଷିକେଶ ଦକ୍ଷିଣା
ज्ञान उपदेश सुदृढ़े पवन धारण परम बल ए लक्षण भगम ऐश्वर्य भाव मोर भक्ति बड़ लाभ प्राणी विषय भेद बुद्धि न करे से विद्या प्रसिद्धि निंदित कर्मे जे डरई उद्धव जान लज्जा से ही सकल भावे अनपेक्ष एसिरी लाभटी प्रत्यक्ष समे जे दुख सुख मणि से महा सुखी नित्य भणी निरते काम भोगे सुखी ताहाकू बोली महादुखी जे आत्मा बंध मोक्ष जाने से प्राणी पंडित बखाणे देह कलत्र बंधु घर एणे जे करे अहंकार ताहाकू मूर्ख बोली जाने हसी कहंती चक्र पाणी मोते भजई जे जे मनते उत्तम पथ से जगते तेणे चंचल जार चित्त उद्धव जान से कुपथ जदि उदय सत गुण ताहाकू स्वर्ग बोली जान जार उदय तम गुण से प्राणी नरक लक्षण प्राणी परम बंधु मुहि गुरुंक प्राय हित बही उद्धव ए उत्तम घर अटे मनुष्य कळे बर मो सर्वगुणे जार मन तार समीपे सर्वधन मो भावे चित्त जार नाही संसारे दरिद्रटी से अजित इंद्रिय जाहार संसारे कृपण से नर त्रिगुण संग जार नाही उद्धव ईश्वरटी से ही जे प्रश्न कलु वीर तुही कहली बुझ मन देई अधिक विशेष वर्णन प्रस्तावे नाही प्रयोजन सकल भावे गुण दोष उद्धव देखी बाटी दोष गुण दोष ही न देखई उद्धव गुण से बोलाई बोलई दास जगन्नाथ श्री एकादशे भागवत।
ଉଦ୍ଧବ ପୁଛିଲେ ଯେ ମନ୍ତ, ଅଚ୍ୟୁତ କହିଲେ ତେ ମନ୍ତ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ଏକାଦଶ ସ୍କନ୍ଧେ ଭଗବଦୁଦ୍ଧବ ସମ୍ବାଦେ ଶ୍ରେୟୋ ଭେଦ ନିର୍ଣ୍ଣୟ ନାମ ବିଂଶୋଧ୍ୟାୟ। ଏକବିଂଶୋଧ୍ୟାୟ। ଭକ୍ତି ଜ୍ଞାନ କର୍ମ ଯୋଗେ ଯେ ଅଧିକାରୀ ଯେଉଁ ମାର୍ଗେ, ତହିଁରେ ଯେ ବା ଗୁଣ ଦୋଷ ବିଚାର ଅଧ୍ୟାୟ ଏକବିଂଶ। ଉଦ୍ଧବ କୃଷ୍ଣ ମୁଖ ଚାହିଁ ବୋଲଇ ଶିରେ କର ଦେଇ, ଉଦ୍ଧବ ଉବାଚ ଭୋନାଥ ବେଦ ତୋର ବାଣୀ, ବିଧି ନିଷେଧ ମାର୍ଗେ ଭଣି। ସର୍ବ ବିଷୟ ସର୍ବଭେଦ, କହଇ ଗୁଣ ଦୋଷ ବାଦ। ସ୍ୱର୍ଗ ନରକ ବେନି ମାର୍ଗ, ବିଧି ନିଷେଧ କର୍ମ ଭୋଗ। କର୍ମ ସାଧିଲେ ବେନି ମତେ, ଅନ୍ତେ ଗମନ ଯଥା ପଥେ। ଯେ ମାର୍ଗେ ଗୁଣ ଦୋଷ ସାର, ତେଣେ କି ତୁଟଇ ସଂସାର। ଏ ବେଦ ଜଗତ ଈଶ୍ୱର, ସଂସାର ଚକ୍ର ମୂଳାଧାର। ଏ ବେଦ ସର୍ବଭୂତ ଆଖି, ବାହ୍ୟ ଅନ୍ତରେ କର୍ମ ସାକ୍ଷୀ। ନାଶଇ ଗୁଣ ଦୋଷ ଭେଦ, ଏ ବିନା କାହିଁ ମୋକ୍ଷ ପଦ। ତୋ ମୁଖୁ ପୂର୍ବେ ମୁହିଁ ଶୁଣି, ଏ କଥା ମନେ ପରିମାଣି। ସଂଶୟ ହେଲା ମୋର ଚିତେ, ଏଣୁ ମୁଁ ପଚାରଇ ତୋତେ। ଏମନ୍ତ ଉଦ୍ଧବ ବଚନ, ଶୁଣି କହନ୍ତି ଭଗବାନ। ଶ୍ରୀ ଭଗବାନ ଉବାଚ ଉଦ୍ଧବ ଏକ ମନେ ଶୁଣ, ଯେ ଜଗତ୍ରୟ ଲୋକ ତ୍ରାଣ। ଜ୍ଞାନ କରମ ଭକ୍ତି ଘେନି, ଏମନ୍ତ ଯୋଗ ମାର୍ଗ ତିନି। ଏ ତିନି ପଥୁ ଅନ୍ୟ ପଥେ, ଉପାୟ ନ ଦେଖି ଜଗତେ। ଏକଥା ଶୁଣ ମନ ଦେଇ, ଉତ୍ତମ ଶିଷ୍ୟ ଏହା କହି। ଏ ତିନି ଯୋଗ ତୋର ଆଗେ, ଶୁଣ କହିବା ଭେଦ ଭାବେ। କର୍ମର ଫଳ ତ୍ୟାଗ କରି, ବିଷ୍ଣୁର ଭାବ ଚିତ୍ତେ ଧରି। ଦିନ ବଞ୍ଚଇ ଦୃଢ଼ ଭାବେ, ସେ ଅଧିକାରୀ ଜ୍ଞାନ ଯୋଗେ। ଯାହାର କର୍ମ ଭୋଗ ଚିତେ, ନିବର୍ତ୍ତ ନୋହେ କଦାଚିତେ। ତାହାର କର୍ମ ଯୋଗ ସାର, ବେଦ ବିହିତ ଯେବେ ଭାର। ତାହାକୁ ବୋଲି କର୍ମ ଯୋଗୀ, ସେ କର୍ମ ଯୋଗେ ସୁଖ ଭୋଗୀ। ବିଷୟ ରସ ଥାଇ ଚିତେ, ବୈରାଗ୍ୟ ସମ୍ଭବେ କିଞ୍ଚିତେ। ମୋ ନାମ ଶ୍ରବଣ କୀର୍ତ୍ତନେ, ଶ୍ରଦ୍ଧା ଉପୂଜେ ଯାର ମନେ। ସେ ଭକ୍ତି ଯୋଗେ ଅଧିକାରୀ, କେବେ ହେନୁ ହଇ ସଂସାରୀ। ମୁଁ ତାକୁ ହୁଅଇ ସଦୟ, ତାହାର ସୁବୁଦ୍ଧି ଉଦୟ। ସକଳ ସିଦ୍ଧି ସେ ସାଧଇ, ତାହାର କର୍ମ ବନ୍ଧ ନାହିଁ। ଯାବତ ଜ୍ଞାନ ନୋହେ ଚିତେ, କର୍ମ ସାଧିବ ଲୋକ ମତେ। ମୋର ଅମୃତ କଥା ପାନେ, ଶ୍ରଦ୍ଧା ନୁହଇ ଯେତେ ଦିନେ। ତାବତ ବେଦ ଅଧିକାରେ, କର୍ମ କରିବ ଏ ଶରୀରେ। ଏ ତିନି ଯୋଗ ବିରତୋତେ, କହିଲି ସ୍ୱକର୍ମ ଉଚିତେ। ସ୍ୱଧର୍ମ ଭାବେ ଜଗତେ, ଯଜ୍ଞାଦି କର୍ମ করে যেতে। ସେ କର୍ମ ଫଳ ଆଶା ତେଜେ,
केवल मो चरणे भजे। उद्धव रहे से निश्चिन्ते नगमे सुख दुख पथे। स्वर्ग संपदे इच्छा नाही नरके पड़ी बसे काहि। मो भावे रहे से निश्चिंत विकर्मे न भ्रमेता चित्त। मुहि बसई तार अंगे सकल सिद्धि थांति संगे। उद्धव चित्ते अनुमान एम विशुद्ध तत्व ज्ञान। ज्ञानरु भक्ति उदय एणु ए धन्य नर देह। एणु जे स्वर्गवासी जने नित्य चिंतन्ति दुख मने। भारत भूमि मध्ये जाई मनुष्य देह आम्भे पाई। भक्ति ज्ञाने अनुक्षणे भजिबु कृष्णर चरणे। नरकवासी एहि मते नित्य चिंतन्ति हृदगते। दुर्लभ मनुष्य शरीर नरक निस्तारण द्वार। आम्भे पाइबु ताहा काहि पूर्वे अर्जिला पुण्य नाही। हेमंते स्वर्गे नरके थाई नित्य चिंतन्ति चित्ते ध्याई। कर्म साधना नाही तहि एणु बांछन्ति नर देहि। मनुष्य साधि कर्म जोग स्वर्ग नरक बेनि भोग। ए बोल बुझी बुद्ध जने एबेनि देखन्ति समाने। संसार ईश्वरर माया चित्ते चिंतन्ति नित्येहा। स्वर्ग नरक बेनि पथे केबे हेन कल्पन्ति चित्ते। मनुष्य देहे मूढ़ नरे अज्ञाने भ्रमन्ति संसारे। जे दुर्लभ देह बही आत्मार गति न जानई। विषय रसे करे आस ए देहे प्रयोजन किस। जे देह नरके निपाते ताहा न इछि कदाचिते। एणु ए नर देह पाई जावत मृत्यु न घटई। तावत ज्ञान वैराग्ये मोर भक्ति जग मार्गे। मरण मुखु बेगे डर मनुष्य देह नहे चिर। मरण मुखु बेगे तर मनुष्य देह नहे चिर। ए देह सर्व सिद्धि हेतु संसार सिंधु पार सेतु। ए देह वृक्षे हंस बसे अज्ञाने फल लोभ आसे। वृक्ष आवरी जमदूते अमोघ खड्ग धरी हस्ते। रात्र दिवस काटी बळे वृक्ष उपाड़न्ति समूले। एणु ए वृक्षे हंस पक्षी जमकिंकर घात लखी। ए फल लोभ छाड़ी मने सुज्ञाने रहे निज स्थाने। रात्र दिवस काल दूते आयुष हरन्ति निरते। ए बोल बुझी बुद्ध नरे आकुले कंपन्ति अंतरे। ए देह धर्म दूर करी सकल चेष्टा परिहरी। शांति समाधि पूर्ण ज्ञाने थांति निर्गुण आत्म ध्याने। सर्व शरीर मध्ये सार दुर्लभ नर कळे बर। सुलभ नाव रूपे घाटे बंधन भव सिंधु तटे। ए नाबे गुरु कर्णधार मुहि अनुकूल समीर।
ଏମନ୍ତ ନାବ ଥାଉ କୂଳେ ଯେବାନ ତରେ ଭବ ଜଳେ। ସେ ନ ରହିନ ମୂଢ଼ମତି ତାହାକୁ ବୋଲି ଆତ୍ମଘାତୀ। ସଂସାର କୂପେ ସେ ପତିତ ଦୁର୍ଲଭ ଦେହେ ସେ ବଞ୍ଚିତ। ଏଣୁ ନିବୃତ୍ତ ଚିତ୍ତେ ଯୋଗୀ ସର୍ବ ଆରମ୍ଭ ପରିତ୍ୟାଗୀ। ଅଭ୍ୟାସ ବଳେ ଅନ୍ତର୍ଗତେ ମନ ରୁନ୍ଧିବ ଦୃଢ଼ ଚିତ୍ତେ। ଏ ମନ ସ୍ୱଭାବେ ଚଞ୍ଚଳ କେବେ ହେନୁ ହୋଇ ନିଶ୍ଚଳ। ପବନ ଗତି ଅନୁରୋଧେ ସମେ ସାଧନ ଦୃଢ଼ ବନ୍ଧେ। ପବନ ଦ୍ୱାରେ ମନ ଥୋଇ ଆସନ ଦୃଢ଼ ବନ୍ଧେ ଦେଇ। ଅଭ୍ୟାସେ ବଶ ହନ୍ତି ତାର ପ୍ରାଣ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଅହଙ୍କାର। ଚଞ୍ଚଳ ମନ ଏଣେ ଧରି ସାଧିବ ସତ୍ୱ ଗୁଣେ ଭରି। ପରମ ଯୋଗ ଏ ସାଧନ ଅଭ୍ୟାସେ ମନ ନିରୋଧନ। ଚଞ୍ଚଳ ତୁରଙ୍ଗମ ଯେହ୍ନେ କ୍ରମେ ସୁସାଧ୍ୟ ଦିନେ ଦିନେ। ଅଳପ ଅଳପ ଅଭ୍ୟାସେ ମନ ପବନ ସାଧି ବସେ। ନିରତେ ତତ୍ତ୍ୱେ ଦେହ ବହି ସଂସାରେ ସାକ୍ଷୀ ପ୍ରାୟ ହୋଇ। ଦେଖଇ ଜନ୍ତୁଙ୍କ ମରଣ ଭବ ସାଗରେ ସଞ୍ଚରଣ। ପ୍ରସନ୍ନ ହୋଏ ଯେବେ ମନ ଅସତ୍ୟ ଦେଖେ ତ୍ରିଭୁବନ। ଗୁରୁ ବଚନେ ଚିତ୍ତ ସ୍ଥିର ବୈରାଗ୍ୟ ବିଷୟ ତାହାର। ନିରତେ ହୋଇ ସ୍ଥିର ମନା କ୍ରମେ ସେ ଖଣ୍ଡେ ଦୁର୍ବାସନା। ସଂକଳ୍ପ ତୁଟେ ନିରବଧି ଜମାଦି ଯୋଗ ପଥ ସାଧି। ମନକୁ ତତ୍ତ୍ୱ ଜ୍ଞାନେ ଆଣି ଭକତି ଯୋଗ ପରିମାଣି। ମୋରୂପ କରି ଉପାସନା କୀର୍ତ୍ତନ ଅର୍ଚ୍ଚନ ବନ୍ଦନା। ମନ ସଂଯମ କରି ହୃଦେ ନିଶ୍ଚଳେ ଦେଇ ମୋର ପାଦେ। ଆନନ୍ଦେ ଭ୍ରମଇ ଶୟଳେ ଯେବେ ସେ ଦୁଷ୍ଟ ସଙ୍ଗ ମେଳେ। ନିନ୍ଦିତ କର୍ମ ମାନ କରେ ସେ ପାପ ମୋର ଧ୍ୟାନ ହରେ। ଏ ବିନୁ ଅନ୍ୟ ପ୍ରାୟଶ୍ଚିତେ ପାପ ନ ଯାଏ କଦାଚିତେ। ଯେ ଯାହା ଅଧିକାର କର୍ମ ଏ ବିନେ ଅନ୍ୟ ଯେ ଅଧର୍ମ। ମୋ ନାମ ଶ୍ରବଣ କୀର୍ତ୍ତନେ ଶ୍ରଦ୍ଧା ଉପୂଜେ ଯାର ମନେ। ନିବୃତ୍ତେ ସର୍ବ କର୍ମ ତେଜେ କେବଳ ଦୃଢ଼େ ମୋତେ ଭଜେ। ସଂକଳ୍ପ ଭୋଗ ଦୁଃଖମୟେ ଯେବେ ଛାଡ଼ନ୍ତେ ସୁଖ ନହେ। ଯେବା ମିଳିବ କସ୍ମାତେ ଆନନ୍ଦେ ସମର୍ପିବ ମୋତେ।
पीरती करी मो चरणे भावे भजिब अनुक्षणे सुदृढ़े भकत समाजे मु तार हृदय पंकजे बसई काम दूर करी निर्मल ज्योति रूप धरी जेबे सकल भूते के मु बसिथिला प्राय देखे काम न रहे तार देहे संसारु तरे ए उपाये संशय ग्रंथि तार हृदय मुहि छेदई अप्रमादे सकल कर्म तत्क्षणे दहई मोर सुमरणे मुहि अखिल आत्मा अटे मोर दर्शने सर्व तुटे ए भाव बुझी निरवधि जत्ने भकति जोग साधी एणु भकति जोग जुक्ते जे जोगी भजे एक चित्ते से महाशय ए जगते ज्ञान वैराग्य अबाकेते एणु संसारे जोगी जन निर्वाण पद तपदान ज्ञान वैराग्य दूर करी मोर भक्ति अनुसरी सर्व संशय दूर करी माया संसारु जानती तरी एणु भकत मोर जेबे कल्पई स्वर्ग अपवर्गे आउ अधिक बांछा जेते तापादे खटंती समस्ते एणु जे मो भाव जानई तार कैबल्य इच्छा नाही मुहि संपद देले तारे तक्षणे दूरे परिहरे सकल भावे से उदार निरपेक्ष जे ज्ञान तार एणु निष्काम तार मति से लभे एकांत भकति मोर भकत जेउ नर शुभ शुभ नाही तार ताहार नाही गुण दोष मोहर चरणे विश्वास ए रूपे भक्ति जोग पथे जे प्राणी आश्रय करे मोते सर्व संकल्प तारे मिले से मोते भजई निश्चले एणु मु तोहर बचने ज्ञान वैराग्य अनुमाने कहिली भक्ति लक्षण एबे हो सावधाने शुण पामरहीन जगन्नाथ गीत प्रबंधे भागवत जहा कहिली जनहिते सुजने शुण एक चिते उद्धव माधव संवाद शुणन्ते न लागे प्रमाद
इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायाम् एकादशस्कन्धे भगवदुद्धवसंवादे जोगत्रयवर्णनं नाम एकविंशोऽध्यायः।